बलौदाबाजार जिला बिलाईगढ़ ब्लॉक के ग्राम गिरवानी के सुन्ना मकान म होए चोरी के वारदात ल अंजाम देवइया आरोपी ल पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। शंकर लाल यादव के घर म ताला तोड़ के घर के अंदर संदूक म रखाए सोना के माला समेत नकदी ल अज्ञात चोर मन चोरी कर फरार हो गए रहिन, जेकर बाद प्रार्थी शंकर लाल के द्वारा भटगांव थाना म रिपोर्ट दर्ज कराए गइस, जेमा भटगांव पुलिस मामला पंजीबद्ध कर जांच पड़ताल शुरू कर दिस अउ 24 घंटा के भीतर नाबालिग आरोपी ल गिरफ्तार कर लिए गइस। आरोपी के कब्जा ले तीन नग सोना के माला अउ 60,000 रुपया जब्त कर आरोपी बालक ल गिरफ्तार कर लिए गए हे। थाने में दिनांक 20/11/2021 को उसके सूने मकान में चोरी होने की रिपोर्ट किया था। फिर विवेचना के दौरान डॉग स्क्वाड भी तलब किया गया था और विवेचना टीम के द्वारा संदेह के आधार पे उसी गांव के एक अपचारी बालक को पूछताछ किया गया, जिस पर वो लड़का अपना जुर्म कबूल किया और चोरी के सोने के जेवरात भी उसके मेमोरेंडम में जब्त करे गइस हे। जो चोरी के सामान हे, लगभग ओकर कतक कीमत होही? चोरी के सामान लगभग 90,000 का है। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।